छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवव अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। चित्रकोट विधानसभा उपचुनाव म क्षेत्रवासी मन म देखे गइस भारी उत्साह। बस्तर की जीवन रेखा कहे जाए वाले इंद्रावती ला डोंगा ले पार करके लोगन करिन अपन मत के प्रयोग। राज्यपाल अनुसुईया उइके माना चौथी बटालियन म आयोजित पुलिस स्मृति समारोह म होइस शामिल। शहीद मन ल दीस श्रद्धांजलि, 14 शहीद परिवार मन ले मुलाकात करके करिस सम्मानित। चित्रकोट उपचुनाव म आम जनता के संग कांग्रेस प्रत्याशी राजमन बेंजाम अउ भाजपा प्रत्याशी लच्छू राम डारिस वोट। मतदान करे के बाद दुनों भारी मत ले जीत के करिस दावा। मुंगेली जिला के मेजबानी म 19वीं राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता के होइस आगाज। प्रतियोगिता म राज्य के 27 जिला के 12 जोन ले 1800 ले जादा बालक बालिका खिलाड़ी मन लेथे भाग। करजा म बुड़े हाउसिंग बोर्ड अउ आरडीए ला विलय करे के मूड म दिखत हे सरकार। करजा म बुड़े दुनों संस्था ला उबारे बर सरकार करत हे प्रयास। कैबिनेट के बैठक म करे जा सकत हे फैसला। सुपेबेड़ा ला लेके राज्यपाल अउ स्वास्थ्य मंत्री टीएस के होइस संवाद। सरकार द्वारा चलाए जात कार्यक्रम के दीस जानकारी। दुनों संग म सुपेबेड़ा जाए के बनाइस योजना। अब बस यात्री मन ला गाना के संग सुनाए जाही सड़क हादसा ले बचाव अउ नियम के जानकारी। हर दू गाना के बाद प्रसारित करे जाही संदेश। हादसा रोके बर बनाए गए हे योजना। दंतेवाड़ा म नक्सल पुनर्वास नीति के तहत पुलिस ला मिलिस जबर सफलता। चार इनामी नक्सली समेत 28 नक्सली नक्सलवाद ला छोड़ मुख्य धारा म होइस शामिल। रायपुर के डीडी नगर थाना के आगू होइस दर्दनाक सड़क हादसा। तेज रफ्तार ट्रक स्कूटी सवार महिला ल लिस चपेट म। हादसा म महिला के मौका म ही होइस मौत। सक्ती पुलिस के हत्थे चढ़िस नकली पुलिस। रामेश्वर पटेल पुलिस बन के सक्ती क्षेत्र म झाड़त रहिस रौब। सक्ती क्षेत्र के ग्रामीण मन के सूचना ले पुलिस करिस गिरफ्तार। पुलिस ह जब नकली सिंगल स्टार पुलिस वर्दी पहिरे युवक ला हिरासत म लेके पूछताछ करिस, त पता चलिस के रामेश्वर ला पुलिस बने के रहिस शौक। लोरमी म नइ रुकत हे सड़क हादसा। 3 साल के नोनी के होइस एक्सीडेंट, लोरमी सरकारी अस्पताल म करे गइस भर्ती। बलौदाबाजार के केसला गांव म दू सगे भाई के करंट के चपेट म आए ले होइस मौत। खेत म पानी के पंप लगाए के बेरा पहिली बड़े भाई के होइस मौत, बाद म छोटे भाई के घलो करंट लगे ले गइस जान। निलंबित आईपीएस मुकेश गुप्ता सुप्रीम कोर्ट म दायर करिस याचिका। परिजन मन के कॉल रिकॉर्ड करे जाए के विरुद्ध लगाए याचिका म 25 अक्टूबर के होही सुनवाई। ए दारी दिवाली म गौठान के गोबर ले बने दिया ले सीएम निवास होही जगमग। बस्तर ले लौटे सीएम बघेल तेलीबांधा पहुंच के दिवाली के करिस खरीदारी। रायपुर के पंडरी इलाका म पइसा के लेन-देन के मामला म कैंची ले वार करके कर दे गइस युवक के हत्या। कार्रवाई करत हुए पुलिस करिस नाबालिग आरोपी ला गिरफ्तार। सुपेबेड़ा म दूषित पानी के अलावा चार अउ कारण ले होवत हे किडनी के बीमारी। स्वास्थ्य मंत्री प्रेस वार्ता म बताइस बीमारी के कारण, कहिस सरकार हे गंभीर, निराकरण बर शुरू कर दिए हे काम। कवर्धा के बहेराखार बांध ले पानी छोड़े ले आसपास के गांव के 400 एकड़ खेत म भरिस पानी। किसान मन ला फसल बर्बाद होए के सतात हे चिंता। मामला म जल संसाधन विभाग के अधिकारी मन टेक्निकल टीम ला करिस रवाना। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। आप मन देखत हव